आज भी देखल जाओ तो ई शहर कोनो बहुत बढ़िया अवस्था में नइखे। भले ही वर्ल्ड हेरिटेज साइट में शामिल बाटे, लेकिन स्थिति वैसे ही खस्ता हाल बाटे। एके शायद अच्छा तरीका से ढंग से रखल जा सकत रहला। हाँ, बरसात के मौसम में शायद ही यहाँ आवे लायक बाटे, काहे से कि पूरा पहाड़ी पत्थर चढ़ के आवे बाटे तो फिसलन बहुत ज़्यादा ही रही। और पूरा ये अभी भी जंगल झाड़ी के बीचों बीच बाटे। और यहाँ से देख सकेला जा पूरा मंदिर खंडित कर दिया। और ये अच्युतराया मंदिर हुआ और एक गोपुरम ऊपर से तो टूट चुकल बाटे। वैसे ही विजयनगर के एकदम सबसे अंतिम काल में बनल बाटे और नीचे पत्थर से का प्रयोग कल गई बाटे, लेकिन ऊपर में ईंटा का प्रयोग बाटे। वैसे आगे जितना भी मंदिर में गोपुरम बाटे, ऊपर का भाग ईंटा से बनावल बाटे, नीचे का पत्थर से बाटे। और इधर बाहर साइड में दोनों किनारे बाजार का व्यवस्था रहला, दोनों साइड से दुकान लगावे खातिर बनावल गई बाटे। और यहाँ से अब अंदर चलतनी, बहुत ही शानदार बाटे। यहाँ पर देख सकेला जो नक्काशी का शानदार बाटे। अब ये गौरी मुख्य द्वार के बाद बाटे पूरा सब कुछ खंडित हो चुकल बाटे। अब एक अंदर प्रवेश कइला के बाद मुख्य मंदिर परिसर बाटे और इधर साफ सफाई चल रहा बाटे। वैसे मंदिर के अंदर प्रवेश करे खातिर चारों दिशा में गेट बाटे। एक के देखला से ये एगो समझ में आवत है कि एगो शानदार शहर का कितना ही भयानक समाप्ति या अंत कह सकेला जाए। ऐसे बुरा अंत ना हो सकेला। वैसे इस शहर पूरा खंडहर के रूप में पहाड़ी में 250 साल तक ऐसे ही पड़ल रहा। एकरा के कोई पूछे वाला ना रहा। 1799 में जब टीपू सुल्तान मारल गई, तो ओकरा बाद ये सन 1800 के आसपास में अंग्रेज के जब ये अंडर में आ गई साम्राज्य, तो फिर वहाँ से एकरा बारे में पहली बार सर्वे भइल बटे और ओकरा बाद से ए पर थोड़ा ध्यान देहल गई बटे और एक थोड़ा साफ सफाई और मतलब कहे के मतलब कि पहाड़ में जो विलुप्त रहा लगभग 250 साल बाद 1800 के आसपास एक पहली बार सर्वे कइल गई बटे। और ये अच्युतराय मंदिर मातंग पहाड़ी का तलहटी बटे, सामने मातंग पहाड़ी दिख रहा बटे, ऊपर भी मंदिर वगैरह बा। और ये पूरा मंदिर के किनारे किनारे बरामदा टाइप का बनल बटे, जहाँ दुकान वगैरह के व्यवस्था रहल हुई। इकोनॉमिकली सबसे मजबूत जोन कहल जा सकेला शहर ये अपना समय में रहल बटे। और मंदिर का जल का निकासी जन की संभवतः अंदर शिवलिंग रहल हुई और निकासी खातिर यहाँ व्यवस्था बनल बटे। और ये दो मंदिर के बीच में बस थोड़ा सा गैप बचल बा। और ये अंदर का भाग हम मंदिर का जन की लॉक बटे। संभवतः ऊपर शिवलिंग रहल हुई जो उनकी गायब हो चुकल बटे।
ये हुए मुख्य मंदिर परिसर जना के सबसे ज़्यादा क्षति पहुँचाल गई बटे। एक तो ऊपर का पूरा भाग खत्म कर दिया गई बटे। और ये सामने द्वारपाल लोग की मूर्ति बटे, दोनों मूर्ति खंडित बा। वैसे तो हर जगह ताला बंद बा। प्रश्न ई एगो उठते कि ये पूरा जितना मंदिर बाउन सन का एहनी के फिर से सही ना कल जा सकेला। यहाँ से जो मूर्ति गायब बड़ी सन या खंडित बड़ी सन ओकरा जगह पर का दूसर मूर्ति विराजित ना कल जा सकेला। संभव तो सब कुछ बटे, लेकिन सरकार वगैरह का इच्छा शक्ति काहे नहीं हो पावत। यहाँ का लोग जौन बाणन वो लोगन में तो इंडिया में रह के नाते हमू शामिल बनी, हिंदू के नाते हम भी शामिल बनी, लेकिन आसपास के क्षेत्र का लोग काहे नहीं खने कर मांग करत। काहे नहीं खन यहाँ इतना हजारों हिंदू धर्म के नाम पर NGO चल रहा बड़ी सन, काहे कोई प्रश्न नहीं उठावत कि ऐसा कुल जितना भी मंदिर बटे जेके तोड़ के खंडहर बना दिल गई बटे ओकर जीर्णोद्धार कल जाओ, मूर्ति वगैरह नया स्थापित कल जाओ। ये कौनो असंभव वाला कार्य तबा न जौन कार्य असंभव टाइप कर अलग जौन इतना बड़ा समृद्ध राज्य के तोड़ के ख़त्म कर दिल गई ओके कल जा चुकल बटे, तक आए के फिर से बसावल ना जा सकेला। अगर ई कुल जितना भी मंदिर वगैरह का खंडहर बटे अगर एकरा के एज ए विजिटर खाली आके अगर देखा था तब तो ठीक बा, लेकिन अगर एगो हिंदू के तौर पर अगर आके या हिंदू के नज़र से अगर एक मंदिरन के देखब, सही बताओ तो नहीं आँख से रुलाई जी। बहुत बुरा फील होला के देखला के बाद से। ई तो एगो उदाहरण बाटे, ऐसा हजारों लाखों मंदिर बनन सन जौन कि आज भी अंदर जैसे घुसा या बाहर से देखा सीधा याद आवेला कि कुछ तो बहुत बुरा भइल बाटे आ ओकरा के सही करे खातिर आज तक कुछ नहीं कइल गइल। और इधर से अच्युतराय मंदिर से अइला पर इधर में दुर्गा जी का प्रतिमा बा काली के रूप में, और यहाँ रौद्र रूप में बड़ी। एक पूरा एगो खाली पत्थर के काट के बनावल बटे। यहाँ नाग बाबा का मंदिर बटे और इधर बगल में केला वगैरह का खेती हो रहा बा। बहुत ही पुराना कुल मूर्ति बनल बड़ी सन नाग देवता का। यहाँ आजू बाजू में इतना बड़ा नागराज को कहाँ भी नहीं देख सकते आप। काफी बड़ी मूर्ति भी।